मिले कैसे आई बोलतिया माई। मिले कैसे आई बोलतिया माई। भैया से कह देले बिया भौजाई कि घरवा के लोग खिसिया गइल बा कि आई कैसे बोले लभर जी, कि आई कैसे बोले लभर जी। गिरिटिंग पकड़ा गइल बा कि आई कैसे बोले लभर जी। गिरिटिंग पकड़ा गइल बा। भइल बेकार हो कि हम नहीं आइब सोना बानी लाचार हो। क्लब वाला नाशा कैल भइल बेकार हो कि हम नहीं आइब सोना बानी लाचार हो। चुपे चोरी फोन करके बानी बतियावत बीतता दुख जवन तोहके सुनावत कि टेंशन से मने पगला गइल बा कि आई कैसे मिले लभर जी, कि आई कैसे मिले लभर जी। गिरिटिंग पकड़ा गइल बा कि आई कैसे मिले दीवाना। गिरिटिंग पकड़ा गइल बा। नवीन नसीम मन मोरा बात हो कि पिकनिक मना लो अरविंद के साथ हो। नवरतन नवीन नसीम मन मोरा बात हो कि पिकनिक मना लो अरविंद के साथ हो। मिले खाती हम हूँ जानू बानी बेहाल हो। लागता के 21 के न मनी नया साल हो। रखता नि फोन भैया गइल बा कि आई कैसे बोलाए लभर जी, कि आई कैसे बोलाए लभर जी। गिरिटिंग पकड़ा गइल बा कि आई कैसे बोलाए दीवाना। गिरिटिंग पकड़ा गइल बा।